അഷ്ടാധ്യായീ സംസ്കൃതഭാഷാ വിരചിത പ്രഥമ ചമ്പുഗ്രന്ഥ നളചമ്പു കൂരാണെ സി അഷ്ടശ നളചരിതം അട്ട്കഥാ വിരചിതം ഉണ്ണി വരിയർ ഭാരതഭരണഘടനയാൽ കംബേഡ്കര ഓസ്കർതി പുരസ്കാര കൃത്യഭവതി ചലനചിത്രം മഹാഭാരത പദനുപദവിവർത്ത കൈരള്യം കെയ കൃത് കുഞ്ഞുട്ടംബുരാൻ അമരകോഷ്യജോ ദു ഭൂതകം കിം പദതി അഭവത് പഠാമി ഭൂതകളാർപദം അഭവത് വിശ്വപ്രസിദ്ധം സൂര്യക്ഷേത്രം കുത്ര ഒരിസാധേനു ശബ്ദം കിംഗേ സ്ത്രീലിംഗേ കെരളീയവൃക്ഷ കരവൃക്ഷ കണെ നന്തർവതി ശിക്ഷ രാമാണം കപ്പ നിരുതണം ശ്രീരാമസുരു കസി ചാകർക്കൂത്ത കളാരെ പ്രധാനവാദ്യോപകരണം കിം മിഴാവ് ഗണെ നന്തർഭവതി ഋഗ്േദ अथर्ववेदः आयुर्वेदः सामवेदः आयुर्वेदः भयं त्यज निर्भीगो भव इति कस्य वचनं विवेकानन्दस्य कैरडीभाषायाः पिता कः तुञ्जत् रामानुजनृतच्छन् परीक्षितमहाराजस्य कथा कस्मात् पुराणात् स्वीकृता भवति भागवतात् विवेकानन्दस्य पूर्वनामं किं नरेन्द्रः ವಂದೇ ಆನಂದ ಮಾದರ ಕಂಥ ಚಾಕ್ಯರ್ಕೂತ ಕಲಾರೂಪು ನಂಬ್ಯಸರ್ಪರ ಪ್ರಸಿದ್ಧಸುಭಾಷಿತಕಾರ ಅಂತಾರಾಷ್ಟ್ರ ಯುವಜನದಿ ಕದ ಜನವರಿ ಷ ರಾವಣ ಪಿ ವಿಶ್ರವಸ कौरवाणां राजधानी हस्तिनपुरी गद्यपद्यमयं काव्यं किं चम्बुकाव्यं सुकुमारकविनाविरचितं काव्यं श्रीकृष्णविलासकाव्यं काव्यं, इत्यस्य योगे विभक्ति का द्वितीया डेश् सागं मन्दिरं गच्छति मात्रा शमीकमुनेः पुत्रः कं शशाब परीक्षितम् रावणस्य राज्यं किं लङ्का सूर्यवंशस्य कुलगुरुः कः वसिष्ठः परोपकारार्थमिदं शरीरम् इति वचनं स्वजीवितेन प्रदर्शितवान् कः जीमोदवाहनः वाल्मीकेः पूर्वनामं किं रत्नाकरः नेमि इति कस्य यथार्थनामं दशरथस्य सङ्गीतात्मकः वेदः कः सामवेदः

കി ലിംഗീണി ലിംഗാ കിംഗം സ്ത്രീലിംഗം നപുംസകലിംഗം കതി വചന സി ത്രീണി വച്ചു ഏകവചന വചനം ബഹു വചനം കത്തി വിഭക്ത സി സപ്ത കേരളത്തി ശീർഷസ്ഥ തിരുവനന്തപുരം കെരളെ സാംസ്കാരീ ത്രിശൂർ

ശ്രീനാരായണ ഗുരുദേവന്മസ്ഥലം ചെമ്പഴന്തി ശങ്കരാചാര്യസ് ജന്മസ്ഥലം എറണാകുളം ജില്ലാ കാലടിദേശേ തൃശൂർ ജില്ലാ പ്രസിദ്ധ ഹിന്ദുധർമ്മ തീർത്ഥാടനകേന്ദ്രം ഗുരുവായൂർ പരശുരാമക്ഷേത്രം ഇതി പ്രസിദ്ധം ദേശ അഥവാ ഭാർഗവക്ഷേത്രം കേരളം കേരളവ്യാസ കൊടുങ്ങല്ലൂർ കുഞ്ഞിക്കുട്ടൻ തമ്പുരാൻ കേരള ഗാന്ധി കഹ കെ കേളപ്പ

അട്ട്ക്കഥരിമല കിള്ളം പത്തനംതിട്ട ഭാരതപ്പുഴാ അബരം നമ്മം നിളാനദീ ഭാരതസായ രാഷ്ട്രപതി കൗപദീ മുർമ്മുർ ഭാരതദേശീയഗാനം ജനഗണമന ഭാരതസർവകാര്യേയവാക് അഥവാ ആപ്തവാക്ം സത്യമേ ജയദേ ഭാരതസായ പ്രഥമ നോബൽ പുരസ്കാര ജയത ക रवीन्द्रनाथटाकूरः देशीयगानस्य कर्ता कः रवीन्द्रनाथ टागोरः भारतस्य देशीयपुष्पं कमलं भारतस्य राष्ट्रपिता कः महात्मागान्धी स्वतन्त्रभारतस्य प्रथमप्रधानसचिवः कः जवाहरलाल् नेहरू भारतीयचिकित्सासम्प्रदायः कः आयुर्वेदः द्वौ इतिहासौ कौ रामायणं महाभारतम् रामायणस्य कर्ता कः वाल्मीकिः महाभारतस्य कर्ता कः वेदव्यासः श्रीरामस्य वंशः सूर्यवंशः ऊरुभङ्गस्य कर्ता कः भासः कविकुलगुरुः कः कालिदासः इति खण्डकाव्यस्य कर्ता कः कालिदासः नीतिशतकस्य कर्ता कः भर्तृहरिः योगशास्त्रस्य प्रामाणिकग्रन्थः कः पातञ्जलयोगसूत्रम् गीतागोविन्दस्य कर्ताकः जयदेवकविः गीतागोविन्दस्य अपरन्नामम् अष्टपदी लीलावती इति गणितशास्त्रग्रन्थस्य कर्ताकः भास्कराचार्यः नारायणीयस्य कर्ताकः मेल्पत्तूर्नारायणभट्टपादः मेल्पत्तूर्नारायणभट्टपादस्य मातृभवनं पय्यूर्भवनं दैवदशकस्य कर्ताकः श्रीनारायणगुरुदेवः भगवद्गीता केन विरचितं वेदव्यासः मुद्राराक्षसस्य कर्ता कः विशाखदत्तः अमरकोशस्य अबरन्नामं नामलिङ्गानुशासनं वीणपूव इति काव्यस्य रचयिता कः कुमारनाशान् कवित्रयः कः उल्लूर् आशान् वल्लत्तूळ् युनेस्को अङ्गीकृतं कलारूपं कूडियाट्टं पञ्चमहाकाव्यानि रचयिताः रघुवंशं कालिदासः कुमारसम्भवम् कालिदासः किरादार्जुनीयं फारविः शिशुपालवधं माखः नैषधीयचरितं श्रीहर्षः